गोटे राज्य रे जड़े साधवटीए रहुथिला। से मरुभूमि दे दूर दूरांत को बेपार करने को जाउथिला। तेणु से गोटे ओटो पालिथिला। ओटो पिठीरे जिनिसपत्र नेबा भारी सहज हेउथिला। ता छड़ा ओटो थरे पानी पीले अनेक दिन धरी पानी संचय करी रखि पारुथिला। एणु मरुभूमि रे साधवर पानी सरीगले से ओटो पेटरू पानी बाहर करने सुविधाटीए करिथिला। थरे से मरुभूमि अतिक्रम करी गोटे जंगल दे फेरुथिला। ठीक जंगल मझिरे गोटे पोखरीटी देखिबाको पाइला। सेठी से टिके रहीगला। अरे बाह, केते सुंदर पोखरीटी। केते दिन हबो गाधेइनी। आजी एटी शांति रे गाधेइबी। आउ हाँ, तू भी तो पेटरे जेते पानी भरिबा कथा भरिने। आहुरी बहुत बाट जीवाकू हबो। आगकू कोठी पानी मिलिबो न मिलिबो किए जानिछि। जा आग पी दे जा। एतक कही साधव ता पोशाक बदलैबाकू लागिला। आउ ओटो पोखरीरू पानी पीला। ठीक सेई पोखरी रे गोटे बौला कुंभीर रहुथिला। से समय रे कुंभीर शांति रे सोईथिला। हठात ओटोर पानी पीवा शब्द पारी आखि खोलिला। ओटो को पानी पिउथिबार देखि कुंभीर से कूलरू निशाण करी आसिला। ठीक कुंभीर ओटोर पाखापाखि हेछि। ओटो पानी पी सारी ऊपर को चली आसिला। कुंभीरर निशाण भांगीगला। किंतु सेठी ताको मनीष देहर गंध बाजिला। तेणु कुंभीर सेठी टाकी बसिला। ठीक ता परे परे साधव पोखरी भीतर को पशिला। एथर कुंभीरर पुसुमास। अनेक दिन परे मनीष मांस खाइबार मौका मिलिछि। सहजरे छाड़े कि से चुप कि साधव को पानी भीतर को टाणी नेला। साधव विकଳରେ रड़ी छाड़िला। हाथ गोड़ छाटी कुंभीर मुहरु बंचिबाकू आप्राणे चेष्टा कला। ओटो एकथा देखि मालिक को बंचेबाकू पानी भीतर को पशिगला। हेले सेतेबेलकू कुंभीर साधव को टाणी नहीं पोखरी मझी को चलीगलाणी। बिजरा ओटो पानी भीतर बा करिब कौन। देखु देखु कुंभीर साधव को धरी पानी रे बुड़ीगला। आउ दिशिलानी। शेषरे ओटो निराश हे कूल को फेरी आसिला। मालिक को हरई ओटो सेठी कांदु थाए। मने मने रक्त चाउल चोबौ थाए। जदि कुंभीर एबे ऊपर को आसे तेबे से ताकू एठी ता टाणुआ टापुरे मारी पोती दब। जेमिति हेले से कुंभीर को कले बले कौशले मारिबो। हेले केमिति? एमिति केते कथा भाबु थाए। ठीक सेतिकी बेले ठेकुआटीए पोखरी को पानी पीबा को आसिला। आउ ओटो को मन दुखरे बसिथिबार देखि पचारिला। कौन है जी ओटो भाई, तमे एमिति उदास देखा जाउछ? कौन आउ कहबी, ये पोखरी रे गोटे बौला कुंभीर अछि। आ कौन कहउछ? हाँ, मु सत कहूची। सी मो मालिक को मोरी आखि सामने मारी खाई गला। आज तमे नथिले मो जीवन भी कुंभीर मोहरी जाई थांता। तुमको बहुत बहुत धन्यवाद। हाउ हाउ एबे मु सब बुझी पारुछि। मो सांग साथी दिनकु दिन कुआडे पळै जाउचंती। ये ताहले सब ए कुंभीरर काम। हेले पानी बिना आमे केमिति बंचिबु? मो पाखरे गोटे उपाय अछि। की उपाय कुह? मते भारी शोष हेलाणी। नहेले मते ये खराई खराई झरणा पाखु जिबाकू हबो। तुमको एते कष्ट करिया को पड़िबनी। मो पेटरू तमे पानी पी पारिबो। एई नळ खोल आउ मन खुशी रे पानी पियो। अरे बा, तमे तो भल सुविधा रखिଛ।
ଏଇ ସବୁ ମୋ ମାଲିକ ପାଇଁ ମୁଁ କରେଇଥିଲି, ହେଲେ ସିଏ ତ ନାହିଁ। ଏବେ ଆର ସଦୁପଯୋଗ ସାରା ଜଙ୍ଗଲର ଜୀବଜନ୍ତୁ କରିବେ, ମୋ ଠାରୁ ପାଣି ପିଇବେ। ଆଜିଠାରୁ ମୁଁ କାହାରିକି ଏ ପୋଖରୀ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଦେବିନି। କୁମ୍ଭୀର ନ ମଲା ଯାଏ ମୁଁ ଏଇଠି ଡେରା ପକେଇବି, ତାକୁ ଭୋକ ଉପାସରେ ମାରିବି, ଆଉ ମୋର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି। ତାପରେ ଯାଇ ମୁଁ ଶାନ୍ତି ପାଇବି। ହେଲେ ତମେ କୋଉଠୁ ପାଣି ପିଇବ? ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୁଁ ସେ ଝରଣା କୂଳକୁ ଯିବି। ନା ନା, ମୁଁ ଥାଉ ଥାଉ ତମକୁ ଏତେ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡିବନି। କଇଁଛ ଭାଇ ତମେ? ମୁଁ ତମ କଥା ସବୁ ଶୁଣିଛି। ସେ ଦୁଷ୍ଟ କୁମ୍ଭୀର ମୁଁ ସବୁ ମାଛ ସାଙ୍ଗ ମାନଙ୍କୁ ଖାଇ ସାରିଲାଣି। ତା ପାଇଁ ଏ ପୋଖରୀରେ କେହି ଶାନ୍ତିରେ ରହିପାରୁନାହାନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ବା ମୁଁ ପାଣିରୁ ବାହାରି ବୁଦା ପାଖରେ ଲୁଚିଛି। ତମେ ମୋଟେ ଚିନ୍ତା କରନି, ମୁଁ ଏଥର ତମକୁ ସବୁଥିରେ ସହଯୋଗ କରିବି। ହେଲେ କେମିତି? ତମେ ଏଇ ପୋଖରୀରୁ ହିଁ ପାଣି ପିଇବ। ହେଲେ କେମିତି? ମୁଁ ପୋଖରୀ ପାଣିରେ ମୁହଁ ବୁଡେଇ କୁମ୍ଭୀରକୁ ଅନେଇ ରହିବି। ସେ ଯେତେବେଳେ ଏ କୂଳରେ ନଥିବ ମୁଁ ସବୁଜ ପତାକା ଟେକି ଦେବି। ତମେ ସେତେବେଳେ ପାଣି ପିଇବାକୁ ଆସିବ। ଆଉ ମୁଁ ଯେତେବେଳେ ପତାକା ପକାଇଦେବି ଜାଣିବ ଯେ କୁମ୍ଭୀର ଆମ ଆଡକୁ ଆସୁଛି। ତମେ ପଛୁଆ ପଛୁଆ କୂଳକୁ ପଳେଇବ। ହେଲେ ତମ ଜୀବନ ପ୍ରତି ବିପଦ ନାହିଁ ତ? ସେ ହୁଣ୍ଡାଟା, ସେ କଣ ଏତେ ଫେର ଜାଣିପାରିବ? ତା ଛଡା ମତେ କେହି ମାରି ପାରିବେ ନା। ତାପରେ ପୋଖରୀ ପାଖରେ ଓଟ, କଇଁଛ ଓ ଠେକୁଆ ସବୁବେଳେ ଜଗି ବସିଲେ। ଯିଏ ଆସିଲା ତାକୁ ଓଟ ଠାରୁ ପାଣି ପିଇବାକୁ ଡାକିଲେ, ହେଲେ ପୋଖରୀ ପାଖକୁ କାହାରିକୁ ଛାଡ଼ିଲେନି। ଏମିତି ଏମିତି ଦିନେ, 2 ଦିନ, 3 ଦିନ ବିତିଗଲା। ସେପଟେ କୁମ୍ଭୀର କିଛି ଖାଇବାକୁ ନ ପାଇ ଧୀରେ ଧୀରେ ଦୁର୍ବଳ ହୋଇ ପଡ଼ିଲା। ଚତୁର୍ଥ ଦିନକୁ କୁମ୍ଭୀର ମରି ପାଣିରେ ଭାସିବାକୁ ଲାଗିଲା। ଏଥର ଓଟ ଭାରି ଖୁସି ହେଲା। ସେବେଠୁ ଜଙ୍ଗଲର ସବୁ ଜୀବଜନ୍ତୁ ନିର୍ଭୟରେ ପୋଖରୀରୁ ପାଣି ପିଇଲେ।